अॻ में छो न, अॻ में हिक ॿिए जी सार संभाल छो नथा लऊं? छा असां एॾा व्यस्त थी विया आहियूं? मूंखे त पंहिंजो उहो नंढपण यादि ईंदो आहे, जॾहिं मूंखे बुख लॻंदी त मां पाड़े वारे जॾहिं घर में वेंदी हुअमि, अम्मा मूंखे बि बुख लॻी आहे, मूंखे त इहा बि ख़बर न हूंदी त इहा रोटी जेका आहे हिंदू आहे या मुस्लमान आहे। हाणे त साईं नारेल वाणियुनि जो थी वियो आहे, त खजूर मुस्लमाननि जी थी वई आहे, त साओ रंग जेको आहे दरगाह ते चढ़ंदो ऐं कासनी रंग जेको आहे मंदर में चढ़ंदो। छा थी वियो आहे सिंध जे शौर खे? मां त नंढपण ईअं गुज़ारियो, मूंखे इहा मुंहिंजी डिज़ायर आहे त मरण खां पहिरियां मूंखे उहा सिंध मिले, मूंखे उहा सिंध खपे जिते जॾहिं मुंहिंजे भाउ जी डेथ थी थिए त सभ खां पहिरियां तॾो मुंहिंजे पाड़े जे घर में तो विछायो वञे त हीउ असांजो आहे। जॾहिं होली थी थिए त पहिरियां मुंहिंजा पाड़े जा मुस्लमान मूंखे रंग हणण था अचनि, मूंखे उहा सिंध खपे। जॾहिं ईद थी थिए त असां बि नवां लटा था पायूं ऐं असांखे उहे ई पाड़े वारा वठी था ॾियनि त हे बि असांजूं न्याणियूं आहिनि, हे बि असां सां गॾु नवां लटा पाइनि, त उहा सिंध खपे। सवेर इहा ई ॻाल्हि हले पई त पढ़िया त आहियूं, पढ़ियो था पढ़नि कढ़नि की न कलूब में, पाण ॾोह चढ़नि जी वर्क वराइनि, पढ़िया त घणा आहियूं, उठ किताबनि जा पढ़िया आहियूं, कढ़िया न आहियूं। कढ़ूं आहे न, त इहे जेके ॻाल्हियूं अॼु हिते असां कयूं था साना जे प्लेटफॉर्म ते, इहे सिंध जा उहे माण्हू जेके 2% बचा आहियूं, जेके असां चऊं था मां सिंधी आहियां, मूंखे फ़ख़ुरु आहे मां सिंधी आहियां, ऐं दिले रहूं। त जॾहिं मुंहिंजो फादर इन लॉ जेल में आहे त हुनखे हिकिड़ो उर्दू स्पीकिंग जेका आहे उन वक़्त जो कामोरो थो चए त आप चले जाओ इधर से, त हू थो चए त बा तूं किथां आयो आहे? आयो त तूं ॿाहिरां आहियां, वञण त तोखे खपे, मां छो वञा? भाई मेरी तो पहचान पाकिस्तान से पहले है, पाकिस्तान की शहरियों पाकिस्तान से पहले। असांखे छो थो ॿुधाइणो पए? असांखां इहा जेका अग्नि परीक्षा वरिती थी वञे न थोरे थोरे ते, इहा न वठिजे। असां ॾाढियूं अग्नि परीक्षा ॾिनियूं आहिनि। असां सिंधी आहियूं, सिंध जावा आहियूं ऐं सिंधियुनि जो ई आवाज़ त आहियूं। मां को सिर्फ़ु वाणियुनि जो आवाज़ त न आहियां, कंहिं मख़सूस तबिके जो आवाज़ त न आहियां। जॾहिं बि ज़्यादती थिए थी उन्हनि जे लाइ बीहूं था, कल्पना विदाउट डिस्क्रिमिनेशन। त अयूब हिकिड़ो मिंट आख़िर में बसि स्केल ॾींदुमि तोखे, पोइ अॻो पोइ ॻाल्हाए। त हीउ जेको मूं सवेर शेर पढ़ियो न, इन शेर जो मक़सदु इहो हुयो त नसे वण वणनि में नसे कात्यारियूं, इन में भिटाई चवे ई इहो थो, उहो दौर थो ॿुधाए जंहिंमें असांजा हीअंड़ा लूण लॻा पिया आहिनि, हीअंड़ा लूण थी विया आहिनि। बेली हे जेको रोज़ रोज़ जो ड्रामो थिए थो न, जॾहिं कंहिंजी ॼाई वञे थी मज़हब जे नाले में, जन्नत जे नाले में, इहे जेके फैक्ट्रियूं घोटकीअ में ऐं ॿियनि शहरनि में लॻी पयूं, इन्हनि जे लाइ उथो, तव्हांखे उथणो आहे। असांजा भरझलू तव्हां थींदव। ऐं मां आख़िर में अयूब बसि 2 लफ़्ज़ इहे सिर्फ़ु चवंदमि त जॾहिं धर्मशाला वारो इशू थियो हुयो त मूंखे लाहौर मां कुझु साथी आया हुया, उन्हनि हिकिड़ो किताबु ॾिनो मूंखे। उन में इहो पढ़ियो त तव्हांजे हथ सां, तव्हांजे ज़बान सां, तव्हांजे कंहिं बि अमल सां अगरि माइनॉरिटीअ जे कंहिं माण्हूअ खे तकलीफ़ थी थिए त आख़िरत में या क़यामत वारे ॾींहुं, हुज़ूर साईं पाण फरमाइनि था त क़यामत वारे ॾींहुं तव्हांजो गिरेबान हूंदो, मुंहिंजा हथ हूंदा, छो त तव्हां हिननि जी परघोर न लधी। त इहे मां इन करे मिसाल थी ॾियां त हाणे घणो थियो, भले अक़लियत चओ न चओ, पर जेको सच आहे उहो सच इहो ई आहे। असां बि सिंध सॼणा आहियूं ऐं इन सिंध सॼणाइप खां कोई असांखे रोके नथो सघे, भले छा बि थी वञे। थैंक यू।